जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। और संगवारी हो, उम्मीद करता हूँ आप सब जन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। अब गर्मी के मारे पक्का हलाकान हो। त हमन संगवारी हो, शाम के टाइम हो गया हवे। अउ मैं खाना बनात बनात व्लॉग बनाए के स्टार्ट करे हवं। अउ ये हा बस बैठ के, रूम में बैठ के पहात हे, कूलर पंखा जगह। हाँ, सुत सुत के मोबाइल देख देख के पहात हवे। पंखा अउ कूलर बंद होए के नाम नहीं लेवत हे। त ना, मैं कहा रहा बड़ गर्मी हे संगवारी हो, जा माजा लेके लाबे कहिके। त अभी ना 6 बज गए, देखा टाइम में जी, 6:15 बज गए हैं, 6:15 बज गए। तेकर बावजूद घर ले नहीं निकलो, पूरा अंधियार होन ते तब निकलूँ घर। सब बड़े गर्मी कतनो तो फेंक दो ये मन बा। एक बार ज्यादा है। हाँ, एकर तबीयत खराब रहिस हवे, अब आज ठीक हो है। त मन ना माजा भी पिए के मन करत हे, और नींबू, मस्त ठंडा ठंडा पानी में नींबू पानी बना के मन करत पिए के। देखथन दोनों में से एक ठन, देखा माजा ला, फिर नींबू पानी। एनर्जी पाउडर पियो। ठीक है, ठीक है। अब एनर्जी पाउडर इतना पीथे ना कि सब, मतलब ना, रात दिन कोई कोई दिन छूटा तो इंसान अब इतना एनर्जी पाउडर लेके लाते हैं, वही पियत रही। और अच्छा भी लगता है, हमन पियत रहथन, गुड़िया ल भी पिलाथन, मैं भी, मैं तो दिन में एक बार पी देथूँ, पी देथूँ, नहीं तो पियो घला नहीं। अब यह घोरते चलते रोज रोज, अब गर्मी लगे तब से रोज एनर्जी वाला था। डॉक्टर मन भी मना नहीं करे, एल पिए करो एनर्जी पाउडर ला करके बोलथे। अउ नींबू पानी भी बोलथे साथ में। तब मैं काली बाजार गे रहूँ संगवारी हो, अपन व्लॉग में देखे हो, तब मैं नींबू लेके लाहूँ, तो नींबू ओमन बोलथे कि एनर्जी पाउडर से ज़्यादा नींबू पानी पियो, लेकिन ध्यान नहीं देला। एनर्जी पाउडर बढ़िया फट से हो जाथे, डालना है, घोलना है, पीना है, ओला थोड़ा काट, शक्कर डाल, घोल। अतक आलसी। तो संगवारी हो, मैं ना सब्जी में टमाटर डाल के आ रही हूँ। अब ना आज मैं बनावत हूँ सब्जी में। सब्जी में संगवारी हो आलू और प्याज के सब्जी, टमाटर ला डाल दे हूँ, थोड़ा लटके जैसे हो। संगवारी हो, एक कन आगी कराबे त ऊपर गरम जाथे। अउ ना आज के आलू प्याज के सब्जी बनत हाबे एकर डिमांड में। ए आलू प्याज के सब्जी बना करके ओकर हिसाबे अच्छा लगथे। अउ ना छी भाई, ये है ना हर वीडियो भात खाए पिए वाला वीडियो देख के भात भात दे लइका वही। इंस्टाग्राम नहीं देखे जाता, शॉर्ट्स देखते, यूट्यूब शॉर्ट्स, और ये का कहते, का जी, फेसबुक ला। तो संगवारी हो, अभी मैं लेके जात हूँ मिक्सचर, नाश्ता करे के मन करत हे, भूख जैसे लगत हल्का से। अभी तो चाय वाय पिए ही समझ नहीं आए। प्लेट पकड़ लेथों रखे बर। अउ जाके हम दोनों झन ह खाबो। अउ आज शिवांश घुमात हे। आजा, ए शिवांश, आजा शिवांश, आजा शिवांश, हैं? ले घूम। चल। तो संगवारी, हम मिक्सचर निकाल रहे नहीं, अभी तरफ कूलर चलत हे ना, तो मिक्सचर के पापड़ी मन उड़ात जावत हवे। यहाँ देख, चीटी वीटी आ जाई रे भैया। ज्यादा कन नहीं निकाला है, कम कम खाबो, है ना संगवारी? ज्यादा तले भुने खाए छोड़ के ऐसे चीज खाओ तब ठीक है। अब उसे हम ये खराब है तो ना पूरा फल फ्रूट और वही सब खा के निकालत हन, ज्यादा अनर बनर नहीं खावत हन। हम आज खात हन मिक्सचर ला। हाँ? ओकर दादी नहा का बोला, गुड़िया पूछत हे, नहा ले गए हैं। मैं भी ना चावल ला चढ़ा के संगवारी हो बनही। कहाँ भाई, एला खा ले। बनही, मैं भी निकलहूँ नहाए बर। बिस्किट निकाल दे। काला पर। ए, मोर खजाना वाला थैला हे, जितना भी खजानी रखे रहे ना, उही में रखथन, चाटी घेरा ऐसे मार के, तब सेफ रहते, नहीं तो कुछ नहीं मारे, सच में इतना चींटी। संगवारी हो, पूरा प्लेट हो गए फिनिश, जो कि मैं अकेला करे हूँ और खाऊंगी सब। ये काला काला खोजत खोजत पहा दिस हाबे। मिक्सचर खाए के बाद ये दे हाबे चमचम, जेला मैं खाहूँ, जेला खाहूँ, आधा खा। नमकीन खाए के बाद मीठा खाबे ना, त अच्छा लगथे संगवारी हो। एक छट्ठी के बचे रहिस ना, वो वाला चमचा में, और मिक्सचर घला छट्ठी वाला हरे। आप मन देखो वो छट्ठी वाला वीडियो, और नहीं देखे हो त देख लू। मोबाइल तो वाले दूसरा मोबाइल जा। अब जा खाना देखते आथों संगवारी हो। ए गई रही खाना देखे बर। अब होती आगे वही देखो जाके। हाँ, उतना डिसीजन ले के बाद तय करे हन कि नींबू पानी बनाया जाए। घोलत हाबो, शक्कर नींबू डला गे हाबे। फ्रिज अउ ना सादा पानी के मिश्रण हाबे एमे। काबर कि ना बोरिंग चालू होतिस त देखत हन, बोरिंग चालू नहीं होइस अभी। ओमेस ना बोरिंग के झोंक लहूँ बनाहूँ कहिके रहूँ, पर चालू नहीं होइस, फ्रिज ले निकाल के मिक्स करे वाला शरबत बना। चलो, संगवारी हो, एक नींबू पानी रेडी। लीजिए। चल पी के बता कैसे बने हाबे। हैं? सही में और टेस्ट करन दे भाई। नींबू के चबा दे से खट्टा खट्टा लगे सब। ठीक लगे। नींबू पानी ना सीता भी खत्म मल बना नहीं लगा, मतलब थोड़ा मीठा रहता तभी ठीक लगता। थोड़ा कैसे लगा? हैं? तो संगवारी हो, रात के खाना पीना होगे, बर्तन वर्तन धो धुआ के आ गए हूँ रूम में। और ना मैं थोड़ा से बाहर तरफ निकलूँ कहा, थोड़ा फ्रेश हवा में। तो ये मोर लाडो रानी अपन घूम लिस हाबे, और मोर पारी रोल धर लिस हाबे मोर करा आए बर। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग बस अतना रहिस हाबे। अच्छा लगिस होही व्लॉग ह त लाइक करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो, जे मन नहीं करहू, नया देखत हो मन, और शेयर भी कर दू। तो चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।